म्यांमार जे अगूणी सिविल हुकरान ने ऐं नेशनल लीग फॉर डेमोक्रेसीअ जी सरबराह आंग सान सूचीअ खे करप्शन जे इल्ज़ाम में छह साल क़ैद जी सज़ा ॿुधाई वई आहे यंगुन जी हिकु न्यूज़ एजेंसी मुजिबि आंग सान सूची सुठी सिहत जी हालति में अदालत में पेश थी ऐं पंहिंजी ताज़ी सज़ा खां पोइ को बि न ॾिनो नोबिल इनाम याफ़्ता आंग सान सूचीअ खे अॻमी करप्शन फ़ौज ख़िलाफ़ु बग़ावत कोविड भनकड़ी ऐं टेली कम्यूनिकेशन क़ानून ट्रोण जे इल्ज़ाम में यारहं साल क़ैद जी सज़ा ॿुधाई वई हुई सूजी जे वकीलनि ते मीडिया सां ॻाल्हाइण ते बि पाबंदी आहे सतहतरि सालनि जी आङ सां सूजी गुज़िरियल साल पहिरीं फेबरवरी ते फ़ौजी बग़ावत खां पोइ नज़र नाज़रीन वधीक ख़बरुनि अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वेब टीवी असांजे चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा